देख रही है, सब देखते ही हो। गन्ना के खेत है एने एने पूरा, ओने देखी ओने देखाई पूरा। ई देखा एने से सौंसे एकदम गन्ना के खेत एने से लौकते हो। ज्यादा दूर में ना हो भाई, समझल ही। हाँ इतने दूर में मतलब ये जहानाबाद घोसी जो है ना। हाँ हाँ, तब घोसी से जरी सुन 1 किलोमीटर भी ना लगा है, 500-600 मीटर पीछे जो है इतने खेती होवा है। हाँ अभी छठ हार ले ना। हाँ तो यही गन्ना के हाँ पूरा मेहनत से हाँ शुद्धता के साथ हाँ ये सब तोड़ के ला करके हाँ कोलसार में डाल के मिठा बने, वही मिठा छठ में यूज होता हो। हाँ जी, समझल ही। हाँ हाँ तो वही ठेकुआ उकुआ बने में काम करा है। हाँ तब बाकी यही कोलसार देखा भाई। चला एकदम पूरा चुसा गेल है कि एकरा में रस है। अब है कुछ एक एक बूंद निचोड़ लेना है। हाँ जी, तब एकरे फिर घाटल जेतो। अब देखी घटा लेने जे आई। वाह, एकरा कौची कहल जाए? एकरा मिठा ना, एकरा कहल जाए कोलसार। एकरा चूल्हा कहल जाए, चूल्हा मिट्टी के बनावल जाए। अच्छा, नीचे से अथी दे देते हो है ना, आग। हाँ देखी कि कितना मतलब इफिशियंट, फ्यूल इफिशियंट है कि जौन के तारी उपजैले वही के तारी से रस लेला, वही के तारी के खोइया से चूल्हो जर जीतो, पूरा चूल्हा जरते हो। हाँ और सबसे बड़का चीज देखो ना, इतना बढ़िया सी चीज बनावल है, डिजाइन करल है कि ई तो सबसे तोरा एक तरह कहा कि कढ़ाई हवा ना भैया, बड़का कढ़ाई हो। और एने तो चला गर्म होते हवा और धुइया और आँच कहीं एने से किनारे से ना निकलते हो ना, ओकरा लगी रास्ता उधर बनावल, रास्ता एने बनावल है। देखो बाप रे बाप, ऐजा पर हमारा लगा ना हो हाँ। कि मुर्गा उर्गा रख दे बनाए जा, करिया हो जीती बे मुर्गा रख दे। अच्छा एक चीज बताऊं भैया तू कि एकरा बनावे के कैसे कैसे का का प्रक्रिया है? सबसे प्रथम प्रक्रिया एकरा सबसे प्रथम प्रक्रिया है कि खूब बढ़िया से ट्रैक्टर से जोतो हो या तो बैल से जोतो हो, बाकी बैल तो है ना, ना बैल तो बड़ी कम बचलो। हाँ तो ट्रैक्टर से जोतो हो, ट्रैक्टर से जोतला के बाद में फिर पूरा चौकी तौकी देखो बढ़िया से दे। अच्छा और ओकर बाद फिर पौड़ा काटो हो। हाँ दू दू पोर के हाँ। एक पोरी एगो ई होली ना। हाँ। तो यहाँ से ने कटले, यहाँ से ने कटले, तो होली पौड़ा पौड़ा। हाँ अब एकरे रोपब। अच्छा ठीक। हाँ कट्ठा में 2 चलसा 3 चलसा 4 चलसा दो। हाँ। एक चलसा में कितना होले? एक चलसा में के पौड़ा भाई 10 100 गो, 100 गो में 1 कट्ठा रोपा जा है। 100 गो में 1 कट्ठा। हाँ मतलब 100 के तारी बनते, 100 तारीख के डंडा होते। हाँ 100 गो पौड़ा होते। अच्छा 100 गुल्ली होली, गुल्ली कहू ना। हाँ गुल्ली, ठीक ठीक है, तो गुल्ली कहू तो 100 गो में 1 कट्ठा रोपा जा है। अच्छा ठीक है। अब रोपाइलो, अब ओकर देखभाल करी, खाद उद छीटू। हाँ खाद छीटू, पटाहू और पहले और फिर मतलब कोड़ो हो। हाँ कोड़ते भी रहना है। और कौन कौन महीना से सब शुरू करा हो रोपे लगी? माघ से। माघ से, माघ से मतलब अंग्रेजी के कौन महीना? फरवरी के आसपास। फरवरी के आसपास। हाँ फरवरी के आसपास ना। हाँ ठीक है, फरवरी से रोपेला शुरू हो जाए। हाँ और कटा है कभी? ये अक्टूबर नवंबर में, इर्जे महीना चलता है वहाँ। छठ घड़ी, छठ घड़ी, छठ से पहले। हाँ ता एती घड़ी कटा हो, ठीक हवा। आ कटेला के बाद फिर सौंसे के तारी कौची करो, सुखावो जरे में ना, कुछो ना सुखती त रसवा कैसे निकलती हो ना, मतलब काहे का मतलब कि जरे में नहीं झाड़ फूक ऐसे, मतलब कीड़ा मकोड़ा ना, वैसे ना कीड़ा मकोड़ा मारे लगी ना, कीड़ा मकोड़ा लगती थोड़े और पाउडर वो घड़ी पड़बे करे, कीड़ा मकोड़ा कैसे पड़ते, दवा देबे करे हमने। वाह एक नंबर, ठीक है। अब ओकरा ला देखी ओइ मशीनवा देखेलियो, अब पेरथुन ओरा में तो ओकरा में पेरा है त फिर तसला वहां छोला है, छोला है काटा ही चपाड़ से। हाँ। और छोला है, ओकर बाद न फिर अंगेरा लोग करे है। अंगेरा हाँ तो सब अंगेरा करथिन तो अपन अपन घरे ले ले चल जाथिन। अंगेरा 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 मतलब एकर पतवा पतवा। हाँ अच्छा तो सुखलका आइली हमरा भेजू। हाँ और हरियरका गेले अंगेरे वाला के यहाँ। अच्छा तो उ सब कोची करा है? बहुत खाए गाय भैंस एजे पड़ी रखल लाके जानवर खइतै। अच्छा गाय भैंस खइतै। हाँ वाह देखला कौची कौची जाने लगी मिलते हुआ तोहनी सबके। हाँ तो ओकर बाद फिर का होवे? फिर केतारी लेकर के ओकर बाद फिर वहाँ से ले लियो बा, यहाँ पेरा लियो, यहाँ फिर वहाँ चलियो। अच्छे पेड़ करके फिर आंचल हो मतलब गरम कर लियो। अब ये बताऊं कि ये मीठा कब बनती है, गुड़ कब बनते? मीठा कब बनता है, जब एक कढ़ाई हली ना, एक कड़ाह बोला है, मेरा एक कड़ाह पेर लिए, एक बाद मेरा खूब औंट ली है, मीठा तैयार हो गई, गाढ़ा हो गई, समझ में आ गई हमरा। अभी तैयार होली ना एक कड़ाह बनेली तेरा, तो ये गाढ़ा हो गई तब हमरा समझ में आ गई कि अभी मीठा हमर तैयार हो गया। अच्छा तेरा आंचल लिए करके तैयार, फिर एकरा में उझल लिए। अच्छा एकरा में तो उझलबे तो ठंड हेबे ना करता है, एकरा में उझला हूँ। हाँ एकरे में उझले। अच्छा ठीक हो। हाँ तो इतना बड़का कढ़ाइया कैसे तू उझल रहा हो? और डबुया से। अच्छा डबुया से, ये ना उल्टा है ओकरा में से जैसे। हां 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 अब पकड़ लेबे ना। हां ये आधा हो जाए ऐसे होले। अच्छा एरा से तेरा में से निकालबे, एरा में डालबे ऐसे, एरा में से एकरा में उझाल दे। हां ओरा में सोरा में उझाल लेबे। वाह। तो अच्छा ये बताऊं कि एकरा में छुट्टा खोटा पिपरी से कैसे बचावो? ढका हुआ है, ढका हुआ है ना? हाँ इधर लीक उक ना होना। नहीं नहीं लीक है कहीं ना। सही। मतलब एकरा में डालल हो की? हाँ डालल हो गुड़वा। हाँ डालल है, देखिए जरा सुन। हाँ देखो ना। वाह ये मीठा हो गेलो। तो ई तो एकदम एकरे मने थोड़ा आउ घाट देलहु तो गुड़ हो जेतो। गुड़ हो गेलो, भेली हो गेलो, भेली मने काई। अच्छा भेली। अरे एगो कहलथिन हल हाँ। पीपर के पत्ता पर गुड़ के भेली लेके खाई तो देखी फिर ओकर स्वाद मजा अलगे हो भाई। और सबसे बड़का चीज की केतनो तू हॉर्लिक्स खाला, बॉर्नवीटा पीला, हाँ जी, और केतनो बड़का से बड़का ब्रांड के तू चीनी और शुगर और गुड़ खाला, शुगर फ्री तू 1000 शुगर फ्री बिस्कुट और मिठाई खाला, हाँ। तेरा से बड़का शुगर फ्री दूसरा कुछ न होगा। नहीं हो तो मीठा भी है या शुगर फ्री भी। और सबसे बड़का चीज की एकरा खेवा तो तोरा लगता कि चॉकलेट खाते हैं, कोकोवा के वर्जन है। हाँ समझ लो कोकोवा हमनी के देसी चीज है, मगहिया चीज है, मगध के चीज है। हाँ और भी बहुत सा देश में गांव में ऐसा चीज है, ऐसा बात नहीं कि खाली बिहार में है। अच्छा, लेकिन लेकिन ये चीज के सब भूल गए, जाना ना विलुप्त के कगार पर गए, समझ लो। तो वही चीज हमने आज रास्ता में गुजरते लियो तो देख लियो कोलसार हवा। हाँ। तो तोहनी के सोचली जरी में तोहनी के बता दियो कोलसार के बारे में, ताकि तोहनी भी एक शेयर करके अपन भाई के बता दूं। हाँ। है ना, लेकिन बुतरू ढेर होतुन जे ना जाना तुम खाली इंग्लिश में A for apple B for boy पढ़ल तुन बस। तो ये सब भी बताऊं, ये सब भी जनाऊं, ये सब जानना जरूरी है। बिल्कुल। अब बाकी वीडियो के बाद जैसे हमने टेस्ट उस्ट करबे फिर अभी था। अब बाकी तोहनी सबसे अनुरोध हो कि ऐसे वीडियो को शेयर करते जा। हाँ। और अपन जिला जमार गांव के आदमी के सपोर्ट करूँ तब न जा करके होता है। जय मगध, जय बिहार, जय हिंद।